असलामकुम अच्छा असां डिस्कस कयूं पिया इरर डिटेक्शन प्रोनाउन जी इर डिटेक्शन जंहिंमें तव्हांखे कुझु क्वेशन मोकिलिया हुया ऐं मेमरी इशू जे करे वीडियो स्टॉप थी वियो हाणे पाण कैरी था अच्छा इन में असां डिस्कस कयूं पिया त जॾहिं बि लिंकिंग वर्ब ईंदो उन सां गॾु सब्जेक्टिव केस ऑफ प्रोनाउन लॻंदो सब्जेक्टिव केस ऑफ प्रोनाउन असां पढ़ी आहियां त ही शीट दे वी इहे सभु छा सब्जेक्टिव केस ऑफ प्रोनाउन ठीकु आहे हाणे वरी पाण डिस्कस कयूं पिया लिंकिंग वर्ब छा हूंदो लिंकिंग वर्ब अहिड़ो हूंदो जुमले में हुजण या थियण जी माना ॾेखारे को बि एक्शन या अमल न एक्शन वर्ब छा हूंदो आहे जंहिंसां सब्जेक्ट जेको आहे कोई बि अमल करे जीअं असां हिते पढ़ी आहे दे ईट मीट ठीकु आहे शी प्लेज़ चेस ठीक आहे इन टाइप जो कोई बि जुमिलो हूंदो मिसाल था वठूं वी वेंट टू स्कूल हाणे इन सभिनि में तव्हां ॾिसी सघो था पिया वेंट को एक्शन आहे ठीकु आहे अहिड़े तरीक़े सां शी प्लेज़ चेस खेॾे थी पई ठीकु आहे अहिड़े तरीक़े सां दे ईट मीट को एक्शन छो हिते छा आहे दे हेव अ कार हाणे हिन में जेके दे आहे न उहे उहे कोई बि अमल नथा कनि हालांकी हे वर्ब आहे पर को हिते हिन जुमिले पूरे में एक्शन नथो थिए शी हैज़ अट ऑफ मनी ठीकु आहे हाणे हिन में तव्हां ॾिसी सघो था पिया त जेको हैज़ आहे उहो छा आहे लिंकिंग वर्ब आहे जेको वर्ब त आहे पर हिन में जुमले में कोई बि एक्शन नथो थिए सिर्फ़ु उन प्रदर्शन छो कई आहे या जेको आहे टू बी वर्ब जंहिंखे चइबो आहे थियण जी माना ॾेखारनि होपफुली तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो त जॾहिं बि लिंकिंग वर्ब अचे त हुन खां पोइ सब्जेक्टिव केस लॻबो आहे हाणे तव्हां पहिरियों जुमिलो ॾिसंदव तव्हांखे ॻाल्हि सम्झ में ईंदी इट इज़ देम हू अर रेस्पोंसिबल हाणे हिते इज़ जेको आहे कहिड़ो आहे टू बी वर्ब आहे या लिंकिंग वर्ब आहे उनखां पोइ असांखे चयल आहे त इन जो सब्जेक्टिव केस अचणु खपे दैम जो सब्जेक्टिव केस छा थींदो दे थींदो सो इन करे इन जो करेक्ट आंसर थींदो इट इज़ दे हू रेस्पोंसिबल ठीकु आहे हाणे बिल्कुलु बेसिक आहे ऐं तकरीबनि हर टेस्ट में तव्हां ॾिसो ॾिठो हूंदो अहिड़े डिटेक्शन में इन टाइप जा क्वेशन ईंदा आहिनि सिर्फ़ु उहे चेक कंदा आहिनि त इनखे के करेक्ट केस ऑफ प्रोनाउन जी ख़बर आहे या न आहे त कहिड़ो पुटु थींदो सो यादि करे छॾियो लिंकिंग वर्ब मां हिन सिंपल में लिखां थो एल वी लिंकिंग वर्ब प्लस में कहिड़ो लॻंदो सब्जेक्टिव केस ऑफ प्रोनाउन सब्जेक्टिव केस ऑफ प्रोनाउन ठीकु आहे सो तव्हां जेकॾहिं इन नोट्स ठाहिणु चाहियो त नोट्स कुझु हिन तरीक़े सां ठाहींदो शॉर्ट फॉर्म में लिखण जे लाइ अच्छा नोट्स अक्सर स्टूडेंट चवंदा आहिनि नोट्स प्रोवाइड कंदो नोट्स ॾींदो त जेको बि तव्हांखे नोट्स प्रोवाइड करे उहे तव्हांजे कंहिं बि कम जा नाहे नोट्स हमेशह उहे कम जा हूंदा आहिनि तव्हां ॾिठो हूंदो पी डी एफ में असां वटि केतिरा बुक्स ईंदा आहिनि नोट्स ईंदा आहिनि माण्हुनि जे अंदरि हिकिड़ो हिस हूंदो आहे नोट्स गॾु कयूं पढ़ंदो कोई बि नाहे नोट्स हमेशह उहे ई कमु जा हूंदा आहिनि कारामद हूंदा आहिनि जेके तव्हां पंहिंजे हथ सां ठाहींदा हुओ नोट्स ठाहिण जो मक़सदु छा हूंदो आहे नोट्स ठाहिण जो मक़सदु हूंदो आहे जेकॾहिं मां ॾह पेज पढ़ी आयुमि जॾहिं मां रिविज़न कयां त मूंखे ॾह पेज न पढ़णा पवनि बल्कि हिकु या अधु पेज ते मुंहिंजी सॼी रिविज़न थी वञे ठीकु आहे हाणे तव्हां रूल पढ़ी वियो सम्झी वियो हाणे हिनखे छा ठाहींदो नोट्स कुझु हिन तरीक़े सां ठाहींदो रूल नंबर वन हाणे हिन जो छा लिखंदो लिंकिंग वर्ब प्लस सबजेक्टिव केस ऑफ प्रोनाउन ठीकु आहे हिकिड़ो है? एक्ज़ाम्पल हुन जो लाज़मी लिखी छॾींदा कयो त तव्हांजो जेको कॉन्सेप्ट आहे उहो क्लिअर थी वेंदो जीअं हाणे ॿियो एक्ज़ाम्पल ॾिसूं था पिया डोंट स्पेयर

इन करे असांजो हर जो जेको सब्जेक्टिव केस आहे उहो छा थींदो शी थींदो आहे इनजो सही जुमिलो थी, थी वेंदो डोंट स्पेयर एनीबडी बी शी आर एनीबडी माना कंहिंखे बि न छॾियो भली उहा हुजे मतिलबु छोकिरी हुजे जंहिं छोकिरी ॻाल्हि हले थी या बी का या कोई ॿियो हुजे कंहिंखे बि न छॾियो हिन जुमले जो मतिलबु इहो थी वेंदो ठीकु आहे सो होपफुली तव्हांखे रूल नंबर वन समुझ में अची वेंदो रटे छॾियो सिम्पल आहे सिर्फ़ु हेतिरी शइ तव्हांजे कम जी आहे त लिंकिंग वर्ब खां पोइ सब्जेक्टिव केस लॻंदो दे लॻंदो वी लॻंदो यू लॻंदो आई लॻंदो ही शी इट लॻदो ठीक है देम न लॻंदो देम अचे लिंकिंग वर्ब खां पोइ टू बी खां पोइ त वो गलत थी वेंदो वी जी जॻह ते अस ईंदो गलत थी वेंदो यू जी जगह ते यू अर्स ईंदो या यू ईंदो युअर ईंदो गलत थी वेंदो मी ईंदो या माए ईंदो गलत थी वेंदो हिम या हर ईंदो गलत थी वेंदो ठीक है एड़े तरीक़े सां इट जी जगह ते इट्स ईंदो तो वो छाती थी वेंदो गलत थी वेंदो होपफुली ताके रूल नंबर 1 समझ में अची वेंदो हाने पाणा अचूं था रूल नंबर 2 ते अच्छा रूल नंबर टू जे लाइ असांखे असां हिते लिंकिंग वर्ब ऐं एक्शन वर्ब सम्झी आया त अहिड़े तरीक़े सां असांखे पहिरों ॾिसणो पवंदो कंपेरेटिव वर्ड्स छा आहिनि बिल्कुलु आसान आहे कंपेरिज़न मां निकितल आहे कंपेरेटिव कंपेरेटिव जो मतिलबु हूंदो आहे जेको ॿिनि शयुनि खे पाण में comparative करे कंपेयर करे कंपेरेटिव वर्ड्स हाणे हे ॿ कंपेरेटिव वर्ड आहिनि थी सघे थो ॿिया हुजनि मुंहिंजी नॉलेज में इहे ॿ आहिनि हिकिड़ो दैन ऐं ॿियो एज़ हाणे जॾहिं बि इहे ॿ वड ईंदा त उनखां पोइ हमेशह सबजेक्टिव केस यूज़ थींदो हाणे यादि करे छॾियो दैन ईंदो उनखां पोइ सब्जेक्टिव केस ईंदो सब्जेक्टिव केस कहिड़ो आहे आई यू आई वी यू दीशीट दे वग़ैरह केस ईंदा हाणे हिन जो छा रूल थींदो कंपेरेटिव वर्ड्स प्लस सब्जेक्टिव केस कीअं हाणे जुमिलो ॾिसो तव्हांखे अहमद is taller than me ठीकु आहे हाणे असां पढ़ी आयासीं त जॾहिं बि कंपेरेटिव वर्ड ईंदो हाणे हे असांजो कंपेरेटिव वर्ड आहे त उन खां पोइ हमेशह छा थो चए सब्जेक्टिव केस ईंदो मी न ईंदो मी जो सब्जेक्टिव केस छा आहे आई ईंदो जेकॾहिं अहिड़ी तरीक़े सां एज़ अचे हा शी इज़ टॉल सॉरी शी इज़ टॉलर एज़ आई एम थींदो ठीकु आहे शी इज़ टॉलर एस आई एम हाणे त जेकॾहिं मी हुजे आहे शीज़ टॉलर एज़ मी त ग़लति थी वेंदा छो असांखे ॿुधायल आहे त जॾहिं एज़ जो इस्तेमालु थी वियो त हुन खां पोइ असांजो छा थींदो सब्जेक्टिव केस ईंदो जेको छा आहे आए आहे ठीकु आहे होपफुली तव्हांखे रूल नंबर टू बि सम्झ में अची वियो हूंदो रूल नंबर टू छा थो चए इफ देन ऑर एज़ इज़ यूज़ड देन वी यूज़ सब्जेक्टिव केस ऑफ प्रोनाउन ठीकु आहे हाणे हिन जो बि अॻेन तव्हां जेकॾहिं ठाहींदव रूल नंबर टू लिखंदो नोट्स ठाहिण में रूल नंबर टू साम्हूं छा लिखंदो कंपेरेटिव वर्ड्स जेकॾहिं पूरो लिखणु चाहियो शॉर्ट फॉर्म सां सम्झो त अॻिते हली विसरी वेंदो आसान आहे कंपेरेटिव वर्ड्स ॿ आहिनि हिकिड़ो देन ऐं एज़ ॿ लफ़्ज़ आहिनि जेके ॿियनि शयुनि सां कंपेयर करण में हमेशह भेंट ईंदा आहिनि देन जो मतिलबु ॾिसो हिते बि कंपेरिज़न थिए पियो न अहमद इज़ टॉलर देन हिते बि थींदो शी इज़ॉलर एज़ टॉलर एज़ आई एम सो एज़ ऐं देन ॿ छा आहिनि कंपेरेटिव वर्ड्स आहिनि इन्हनि खां पोइ हमेशह सब्जेक्टिव केस ईंदो आहे आइ ईंदो यू ईंदो दे ईंदो वी ईंदो ऐं ही शीट ईंदो ठीकु आहे देम देयर ऐं हर हिम इहे सभु इस्तेमालु न थींदा छा त रूल नंबर टू मो ई रूल नंबर थ्री ठहे थो पियो हिन जो ईअं सम्झो त अपोज़िट आहे रूल नंबर टू मो ई रूल नंबर थ्री ठहंदो रूल नंबर थ्री चए थो पियो हाणे उन लाइ वरी अगेन असांखे पहिरियों यूनिक कंपेरेटिव डिग्रीज़ सम्झणो पवंदो यूनिटिक कंपेरेटिव डिग्रीज़ छा हूंदो आहे जेकॾहिं एडजेक्टिव तव्हांजो पढ़ियल आहे त हर कंहिं जूं टे डिग्रीज़ हूंदियूं यानि यानी की पॉज़िटिव कंपेरेटिव ऐं सुपरलेटिव जीअं मिसाल आहे गुड हाणे हिन कंपेरेटिव डिग्री छा थींदी बैटर आख़िरी डिग्री छा सुपरलेटिव बेस्ट ऑलरेडी तव्हां पढ़ी आया मिसाल था वठूं mm, ताल तालर टालेस्ट रिच रिचर रिचेस्ट हाणे सॼो तव्हां पढ़ी आहियो ब्यूटीफुल मोर ब्यूटीफुल मोस्ट ब्यूटीफुल ठीकु आहे हाणे सभिनि जूं तव्हां ॾिसी सघो था पिया त टे जेके आहिनि डिग्रीज़ आहिनि डिग्रीज़ ऑफ एबजेक्टिव जंहिंखे पहिरें खे पाण चवंदा पॉज़िटिव डिग्री ॿिए खे कंपेरेटिव डिग्री ऐं टे खे चवंदा आहियूं सुपरलेटिव डिग्री जेकॾहिं बिल्फर ते न आहे पढ़ियल हिननि जो यूज़ तव्हांखे मां नेक्स्ट वीडियो में कॾहिं सेखारे वठंदुमि आसानु हूंदो आहे बिल्कुलु पर छो जो असां एरर पढ़ूं था उन्हनि ते पाण फोकस कयूं था पिया ठीकु आहे हाणे कुझु अहिड़ियूं यूनिक जीअं यूनिक जो मतिलबु इहो उन्हनि जहिड़ो ॿियो को न हुजे यूनिक कंपेरेटिव डिग्री छा हूंदियूं आहिनि इन्हनि जी सिर्फ़ु हिकिड़ी डिग्री हूंदी आहे कपेरेटिव डिग्री हूंदी आहे यानी की उन्हनि जी पॉज़िटिव ऐं सुपरलेटिव डिग्री न हूंदी आहे सिर्फ़ु हिकिड़ी हुननि जो यानी की डिग्री हूंदी आहे यानी उनखे तव्हां पॉज़िटिव चओ या कंपेरेटिव चओ जेको चओ पर नॉर्मली छो जो वर्ड मां इहो आहे यूनिक कंपेरेटिव डिग्री त असां हुनखे हिन कैटेगरी में कंसीडर कंदा आहियूं हाणे उहे कहिड़ा हूंदा आहिनि जंहिंजी पहिरीं पॉज़िटिव ऐं सुपरलेटिव डिग्री न हूंदी आहे जीअं जी मिसाल था वठूं जूनियर सीनियर इंफीरियर ई टी सी हाणे इन्हनि जो कॾहिं बि तव्हां नेक्स्ट डिग्री न ॾिठी हूंदी जूनियर आहे त मोर जूनियर मोस्ट जूनियर

सॉरी पॉज़िटिव डिग्री ऐं सुपरलेटिव डिग्री नॉर्मली न ना हूंदी आहे इन करे हुनखे छा चवंदो आहे यूनिक कंपेरेटिव डिग्रीज़ हाणे हीअ कहिड़ा कहिड़ा हूंदा आहिनि जूनियर सीनियर इंफीरियर टे चारि कुझु अहिड़ा ॿिया बि आहिनि हाणे इन्हनि सां छा थो इस्तेमालु थिए इन्हनि सां हमेशह दैन जी जॻहि ते टो इस्तेमालु थींदो आहे रूल नंबर थ्री रूल नंबर थ्री छा थो चए हाणे हुनजो अपोज़िट आहे जीअं हुन में हो न दैन खां पोइ छा इस्तेमालु थींदो दैन या एज़ खां पोइ छा इस्तेमालु थींदो केस इस्तेमालु थींदो ठीकु आहे हे वरी हुनजो उपतड़ आहे रूल नंबर टू हीअ पढ़ी आया त रूल नंबर थ्री हिन जो बिल्कुलु उपतड़ा अचे थो जॾहिं बि यूनिक कंपेरेटिव डिग्री ईंदी त हुन सां गॾु ऑब्जेक्टिव केस इस्तेमालु थींदो ऐं नॉर्मली जेका प्रीपोज़ीशन लॻंदी आहे टू लॻंदी आहे शी इज़ूनियर टू मी ठीक आहे हाणे ॾिसो यूनिक कंपेरेटिव डिग्री थी वई अहिड़ो वर्ड जेको यूनिक आहे जंहिंजी ॿी का डिग्री नाहे हुन सां गॾु सब्जेक्टिव केस न लॻो सब्जेक्टिव केस कहिड़ो के हूंदो आहे हिते असां छा इस्तेमालु कयो मी ऐं प्रीपोज़ीशन सां नॉर्मली छा लॻंदी आहे टू लॻंदी आहे ठीकु आहे सो असां जेको हिते पढ़ी आयासीं जेको असांजो क्वश्चन हुयो जस्ट अ मिनट क्वेशन पेपर तव्हां जेको मां मोकिलियो हुयो उन में क्वश्चन हुयो असांजो हाणे हिन ते अचूं था पिया अमद इज़र देन मी हाणे असां पढ़ी आयासीं देन जेको आहे असांजो छा आहे कंपेरेटिव वर्ड आहे कंपेरेटिव वर्ड खां पोइ सब्जेक्टिव केस लॻंदो करेक्ट थींदो अहमद इज़ टॉल देन आए अच्छा अली इज़ सीनियर देन आई हाणे इन में कहिड़ी कहिड़ियूं ग़लतियूं टे ग़लतियूं आहिनि ॿ ग़लतियूं आहिनि सीनियर असांजो यूनिक कंपेरेटिव डिग्री यानी अहिड़ो वर्ड जंहिंजी का बि पॉज़िटिव ऐं सुपरलेटिव डिग्री नाहे त उनखां पोइ असांखे देन इस्तेमालु न थींदो टू इस्तेमालु थींदो ऐं सब्जेक्टिव केस न लॻंदो हुन जी केस लॻंदो ऑब्जेक्टिव केस लॻंदो आए हूंदो त मी लॻंदो ठीकु आहे अहिड़े तरीक़े सां जेकॾहिं ही हूंदो त हिम लॻंदो अहिड़े तरीक़े सां वी हूंदो त अस लॻंदो ठीकु आहे जेको आहे सो उन हिसाब सां चेंज थींदो वेंदो यादि रखी छॾियो रूल नंबर थ्री में असां पढ़ी आयासीं त जॾहिं बि यूनिक कंपेरेटिव डिग्री हूंदी आहे त हुन सां देन जी जॻहि ते टू लॻंदो आहे ऐं असांजो छा लॻंदो आहे ऑब्जेक्टिव डिग्री लॻंदी आहे सो हिन खे तव्हां हिन तरीक़े सां यादि करे सघो था पिया यूनिक कंपेरेटिव डिग्री प्लस टू ऐं प्लस ऑब्जेक्टिव केस ठीकु आहे होपफुली टे रूल तव्हांखे सम्झ में अची विया हूंदा वीडियो तमामु लंबो थियो uploading वरी अपलोडिंग में थोरी मुश्किल थींदी आहे पाण नेक्स्ट वीडियो में हिनखे ॾिसूं था पिया थैंक्यू सो मच